प्रस्तुत हे छत्तीसगढ़ी में समन्वित साहित्यिक कार्यक्रम मोर भुइयां। प्रस्तुतकर्ता हें समीर शुक्ल। कार्यक्रम सुनइया जम्मो संगवारी मन ला श्याम वर्मा के नमस्कार। संगी हो, ए कार्यक्रम में सबले पहिली हमन आप मन ला सुनवावत हन श्री चंद्रशेखर चकोर ले कहानी, आवा सुनव अउ गुनव। छत्तीसगढ़ के राजधानी ले 36 कोस झाफर म हे डीह कानाकोट। कानाकोट डीह म सरी पंचन के मनखे रिथे, अउ सरी पंचन फिरका के मनखे ह गद सुनता म जिनगी पहावत हाबे। इही सेती न कोनो पय करे के जोंगय, न काहीं अनित के रद्दा म रेंगय। बेरा के हपटे, नइते भोरहा के अभरे कोनो काहीं आन अलकरहा उदिम कर परथे, त तुरते जुराव उरकाथे अउ थुथिल करइया ले रगड़े बरन डांड़ लेथे। डकराए बरन तुरतेच डांड़ के रुपया अन्नी ल हकरा लेथे। बनिहार भूतिहार ल का किबे, मंडल अउ गौंटिया के तको पोटा कांपत रिथे। पौनी पसारी जउन बंद कर देथे। इही सेती कानाकोट म सुनता, नियाव अउ सांति ह मार घउरे रिथे। इही कानाकोटा म हावय केजऊ नांव के भूतियार, जेन ह अपन 3 एकड़ के डोली म धान ओन्हारी उपजाथे। ठलहा ठांगुर म दाऊ मंडल मन घर बनी बुथी तको अमर जथे। केजऊ के सुवारी सुकलिया अउ लइका म एक टूरी अउ दू झिन टूरा। टूरी के नांव फुलेसरी अउ टूरा मन के नांव फगुआ, फिरंता। केजऊ के 3 एकड़ डोली म तिंवरा, मसूर, सरसों अउ गहूं बोआय हे। मेड़ म राहेर ह मार घउरे गादे हे। चरचर ले फूल तको सुघराए हे। इही मेड़ म नानकुन कुंदरा हे। कुंदरा म केजऊ ह भात खावत हे अउ सुकलिया ह लकठा म बइठे मुहाचाही करत हाबे। लइका मन ह बोइर रूख के खाल्हे खड़े हे। कोहा मार के बोइर गिरावत हाबे। बिन बिन के खावत हाबे। जइसे केजऊ ह जेइस, तइसे सुकलिया ह थारी, लोटा अउ लइका मन ल धर के कानाकोट कोती रेंग दिस। कानाकोट के एक ठी बियारा म कउहा के रूख हे। रूख म एक ठिन जत बहिरा बेंदरा चढ़े हे। बेंदरा के सेती ओ मेर लइका मन सकलाए हे। कोनो कोहा मारत हाबे, त कोनो गारी देवत हाबे। फगुआ, फिरंता अउ फुलेसरी ह देखते कुलकुला गिन। तीनों झिन कउहा कोती गिन। जुरियाए लइका मन संग मिंझरत बिजराइन, खीस बेंदरा खीस, हरदी मिरचा पीस। कुड़काए के गत म जम्मो लइका एकमई होके केहे लगिन, कालू कालू बेंदरा, दुकालू बाबू रोवत हाबे। कुड़काए अउ कोहा के मार खाए म बेंदरा ह थर्रा गे हे। कभू-कभू दांत निपोर के डरवाए, त कभू-कभू ए डारा ले ओ डारा फलंग के कलेचुप बइठ जावय। किबे त बेंदरा ह गिंधिया गे रिहिस। बोचक के ओ रूख ले भागे बर चारों कोती ल मुड़ी टांग-टांग के देखई करिस। ठउका रामाधार सरपंच ह आन पारे ले आवत रिहिस, देख परिस। जिकर करत खखोइस, टूरा हो, बेंदरा ल मार डरहू का रे? चलो बे भागव। रामाधार सरपंच के बौछाए कोन बिलमही। लइका मन धर्रा पट्टी एती ओती टरकिन त कतको झिन मन घर कोती पल्ला गिन। थोरकेच म बेंदरा ह कउहा ले उतरिस अउ बहरा खार कोती भागिस। बहरा खार म केजऊ के कुंदरा हे। कुंदरा म केजऊ ह निसंसा ढलगे हे। नाक ह गावत हाबे। कइसे आरो पावय के बेवारस बेंदरा ह बोइर ढेखरा के रुंधना ल लहांक दिस। खखाय कस बेंदरा ह राहेर के फूल ल बुरज बुरज के खवई करिस। केजऊ के नींद ह उदुप ले उमचिस, त कुंदरा ले बाहिर निकर के ससन भर अटियाइस। अटियावत अटियावत झक ले बेंदरा ल देखिस ते धक ले होगे। कुंदरा कना माढ़े बोंगा ल धर के पल्ला कुदइस। बेंदरा ह सिरसा रूख म चढ़ गिस। केजऊ ह कोहा ऊपर कोहा मारिस, फेर बेंदरा ह नइ उतरिस। केजऊ के डेना डेना पिरा गे। हक्काय कस कुंदरा कना अइस अउ बइसका म बइठ गिस। बइठ के थिराय नइ पाय रिहिस, बेंदरा ह सिरसा रूख ले उतर के राहेर म फेर दत गिस। केजऊ ह उचिस अउ फेर बोंगा ल धर के कुदइस। बेंदरा ह फेर रूख म चढ़ के फुलगी कोती फलंग गे। केजऊ के मइनता भोगा गे। का कर डरंव तइसे मन बियापिस। दू तीन घंव बेंदरा ह का पदोइस, केजऊ ह हकर गे, डकर गे। मुंधियार के होवत ले रूख खाल्हे बइठ के पहइस। रतिहा ह गहीर होइस, त बियारी के बेरा म अपन घर जाय बर उचिस अउ डीह कोती गिस। जे खा के सुकलिया संग बेंदरा के गोठ गोठियाइस अउ झपकुन ऊंचे बर हे कहिके ढलंग गिस। हफरे हक खाए केजऊ के सप ले नींद पर गे। मुंधारहा के कुकरा बासिस त खटिया ले ऊंचिस। तुरते गोर्रा म जाके मियार म टंगाए सरगा बांस ल अमर के हेरिस अउ धर के खार कोती गिस। जनावर जीव मन ह आन के बिपत पीरा ल नी जानय। अपन थौना म जीथे। बेंदरा तको जनावर ताय, राहेर म ओड़ा दे दे रिहिस। देखते साठ केजऊ के रीस ह तरुआ म चढ़ गिस। अंड-बंड गारी बखानत कुदइस, पइधे कस बेंदरा ह सिरसा रुख म फेर चढ़ गे। केजऊ के अग्याय जीव बांस म बेंदरा के बाखा ल हुदरिस। बेंदरा ह डारा-डारा पचरंग-पचरंग फलंग के बांचे के उदिम करिस। डार के चुके बेंदरा किथे, भुइयां म भकरस ले गिरिस ते चितिया गे। केजऊ सुकुरदुम होगे। सन खाए कस अकबकहा गत म एती-तेती ल देख के अइसे आकब करिस, जइसे अम्मट ले निकल के चुर्रुक म पर गे। कानाकोट के गुड़ी म जुराव। टिकरा ठउर म सियान लइका मन बइठे हे, त पैहर कस एक कोंटा म केजऊ। रामाधार सरपंच कना महाराज ह चटके रिहिस अउ लकठा म कोतवाल। ये अलहन महाराज के डांड़ी लहासे हे, बइगा का करतिस, तभो जुराव म आके मल्डन मन करा बइठ गिस। केजऊ ह ऊंचिस अउ सरी अलहन ल फरी-फरी गोठियाइस। तहां रामाधार सरपंच ह बक्का फोरिस, "केजऊ, तेंहा अलकर पय कर डरेस रे। बेंदरा भगवान होथे अउ तेंहा भगवान ल मार डरेस। पाप के भागी बन गेस रे केजऊ, पाप के भागी। तुमन बेंदरा ल जनावर कहत हो, मोर मन ल घातेच बियापत हाबे।" लकठा म बइठे महाराज ह लफ ले मारिस, "कइसे नइ बियापही सरपंच? हनुमान ह तोर कुल देवता जउन आय, परलोखिया ह तोर देवताच ल मार डरिस, घोर नरक म परही।" जुराव म एक झिन लिटलिटहा टूरा ह ठेसरा गत म किहिस, "हनुमान ह कहीं कुल देवता होथे तेमा बियापही गा? कुल देवता त अम्मर जीव के परताप होथे।" अतका सुनते सरपंच के जीव अगिया गे। तनतनहा गत म आँखी ल अड़ेरिस त टूरा ह कलथी मारत किहिस, "किबे ते सबोच मनखे मन बियापत हाबे। सरपंच के कुल देवता नइ होतिस त का नइ बियापतिस? केजऊ ह पापी हे। सिरतोन म नरक म जाय ले परही, नइ जाही त धर बांध के पठोबो।" महाराज ह बनौकी बनाए के गत म किहिस, "कुल देवता सरी मनखे के होथे। नीक बात ए हाबे कि हमर कानाकोट म कोनो बेवारस नइये।" केजऊ ह थू बद्दी करत किहिस, "मैं भूतिहार मनखे हंव सरपंच, थोका खार हे तेमा ओन्हारी ल बोए हंव। बेंदरा ह सरी राहेर के धुर्रा छड़ावत रिहिस, ओला मारे के मनसा नइ रिहिस। खेदारे बर जोंगे रहेंव। बेंदरा ह ये डारा ले वो डारा फलगत रिहिस कि छलन के गिर गे, गिरते साठ मर तको गे।" महाराज ह गुर्रइस, "पय होगे माने होगे रे बाबू, भुगते बर परही जाने।" सरपंच ह नर नियाव म का डांट देवय के केजऊ ह रगड़ जाय, अइसे गुनिस। सरपंच ल कलेचुप देख के महाराज ह रमायन मंडली वाला मन ल पूछिस। रमायन मंडली के टीकाकार ह किहिस, "जभे ले बेंदरा मरे हे के आरो पाए हन, तभे ले थोरको नइ नीक लागत हाबे महाराज। लागथे के हमू मन पाप के भागीदारी होगे हाबन। लागथे उबरे बर अखंड रमायन करे बर पड़ही।" महाराज, "ठउका ल केहेस, पय केजऊ ह करे हे अउ एकर परताप इहां के सरी मनखे ल भोगे बर परही। ये गांव ह सरपिन झन हो जाय, काहीं महामारी झन आ सरस जाय, लागथे मुहीच ल काहीं उदिम करे बर परही।" सरपंच ह बक्का फोरिस, "ठउका ल केहेस महाराज, तिही काहीं अइसे नर बता, जेकर ले कानाकोट के माटी ह पावन हो जावय अउ पाप ह धोवा जावय, ये अबुझा के।" महाराज, "सरपंच ह मोला अड़हो दिस, तेने सेती कहत हंव, केजऊ, तेंहा पाप के गैरी ले उबरस चाहे बोजावस में नइ जानंव। जानथंव त ये कानाकोट के भलाई, ये कानाकोट के 4000 मनखे ला उबारे बर एक ठी हनुमान मंदिर बनवाए ले परही। मंदिर बनही तभे सनन परही।" महाराज के नर म सरी मनखे अइसे हुकारू दिन, जइसे एक कोलिहा हुआ हुआ, सरी कोलिहा हुआ। केजऊ ह नर ल सुन के सन्न होगे। केजऊ ह घातेच माफी मांगिस, कोनोच ल सोह नइ लागिस। सरपंच ह अड़होइस, "मंदिर बनाए बर अउ मूर्ति के बइठारे म कतका लागही तेन ल महाराजेच ह बताही। मंदिर उही मेर बनही जेमेर बेंदरा ह पटाही। केजऊ, रुपया पइसा के सरेखा हब ले कर देबे।" जुराव उसल गिस। नइ उसलत रिहिस ते केजऊ के पांव। अइसे आकब होवत रिहिस जइसे कानाकोट के सरी मनखे बइरी परलुखिया ए। जम्मो झिन काहीं बात के बदला लेवत हावे। भुइयां म भगवान नइये, जउन हे तउन म मनखेपन नइये, परमारथ नइये। जम्मो मनखे बेंदरा ल लेके तरिया पार म पाड़ दिस। महाराज ह घर अमरते साठ अपन सुवारी ल किहिस, "बेंदरा मारे हे किके सुनेंव तभे ले मोर बुध ह उधेनत रिहिस। मंदिर बनवाए बर मन ह खाखा गढ़त रिहिस। सरपंच पंच मन ल अपन ट्रिक म फांद ले रेहेंव वो। तोर भाई ल आरो कर देबे, सारा बर जुगाड़ हो जही। इहां के मनखे मन घातेच आध्यात्मिक हे, मंदिर म घातेच कमई होही।" महराजिन गदगद होगे। महाराज के गाल ल चिमटत किहिस, "घातेच चतुरा हस नहीं का?" महाराज ह कठल के हाँस दिस। ओती केजऊ के हाँसी खुशी ल गाज जउन मार दे हावे। केजऊ, सुकलिया अउ तीनों लइका ह सुतक खाए कस खटिया म ढलगे, काड़ मियार ल देखत गोठियावत हावे। केजऊ ह किहिस, "बेंदरा ह मोर बिनास करत रिहिस तेन कोनो ल नइ दिखिस हे। जग उमड़ गे ओकर मरते, कुल देवता तको बन गे। छान्ही म होरा भुंजात हावे, घातेच ऐबी हे।" सुकलिया, "बौछाए ले अब नर कलथे न बनौकी बनय। करम के नांगर ल भूत जोतत हावे, भोगे के रिहिस, अलहन होगे। अब का रोबे अउ काकर निरौना करबे? का करत का होगे, अलकर म घाव होगे, इही ल किथे। केजऊ के कपार म बिपता के गुड़ी माढ़े हे, त दुख के हुला ह कइसे नइ माढ़तिस?" डीह वाला के सुनाए नर नीत के आगू म मड़िया दिस। बिहान होइस। महाराज ह खखाए कस सरपंच कना गिस अउ मंदिर उचाए के मुहूर्त बता दिस। लघियाते बनाबो अउ तुरते पइसा हकराबो किके महाराज अउ सरपंच ह केजऊ कना गिस। केजऊ ह बेवहर बाढ़ी उचइस। खंगता होइस त सुकलिया के जम्मो गहना ल बरो के पइसा दिस। सरपंच अउ महाराज ह निर्दयी कस पइसा ल झोंकिस। फोकट कस खर्चा करत दुएच महीना म मंदिर ल बनवा दिस। मंदिर म बजरंग बली के मढ़ाव दिन रिहिस। कानाकोट के सरी मनखे ह मंदिर कना जुरियाइन। महाराज के सारा सरजू तको सबर दिन बर आ गिस। नइ अइस त केजऊ, सुकलिया, ओकर तीनों लइका मन ह। मंदिर म बजरंग बली के मढ़ाव ह घाते सुर म उरकिस। भंडारा तको होइस, तिहार कस मनइन। कानाकोट म सरी मनखे खेत खार ह जिनगी के थेगहा हे। चउमास म धान त जड़कलहा ओन्हारी। कोनो कोनो मन बोर पंप वाला हे, तीन फसली नंगरिहा कहाथे, काबर के साग भाजी के खेती ह जड़कलहा के नाकते जउन हो जथे। सरजू ह बजरंग बली मंदिर कना नानुक आट बना के ओमा शनि देवता ल मढ़ा दिस। शनि देवता के माढ़े ले शनिच्चर अउ बजरंग बली के सेती मंगलवार के दिन मनखे मन के अवई जवई शुरू होगे। संझा के बेरा चार झिन सकलाएच रिथे। बछर पहावत हावे, फेर केजऊ ह न बजरंग बली के दर्शन करे बर गिस, न शनि देवता के पांव परे बर। खेत म गड़े रिथे, काबर के बेवहर बाड़ी ल छूटे बर हे। एक झिन के तिहार त एक झिन के मरे बिहान चलत हावे। पहाय पउर कस यहू बछर कानाकोट के जम्मो नगरिहा मन ह चना, मसूर, गहूं अउ राहेर असन ओन्हारी ओनारे हावे। जड़कलहा के सम्मत ओन्हारी मन ह घातेच गादे हे अउ फूल डोहड़ी तको माते हे। सबोच ल अपन भर्री डोली के संसो हे, राखत रिथे, फेर अलहन ह आरो दे के नइ आवय। एक दिन के बात ए, मुंधरहा के बेरा कुक्की सलहई के नरियई संग कुकरा बासत रिहिस। थोक-थोक म हुप-हुप तको सुनावत रिहिस। कानाकोटा के मनखे आकब करिन के खार म बेंदरा आए हे। बिहनिया के होते सबो मनखे जान डरिन कि कोरी अक बेंदरा आए हे। अतका बेंदरा हे, जेकर खेत म बइठही, तेकर राहपट मात जही। सरपंच ह सुनता सुला करिस अउ दरहा के दरहा बेंदरा कुदाए बर गिन। कोनो टीपा बजावत त कोनो सुपा, फटाका तको फोरत गिन। नइ गिन त केजऊ, सुकलिया अउ ओकर तीनों झिन लइका मन। लझरंग लझरंग कुदत जम्मो बेंदरा मन भागिन। बेंदरा मन ह नरवा ले नाहकिस, तभे कुदइया जम्मो मनखे लहुटिन। रात होइस त बिहाने फेर बेंदरा के गोहड़ी ह कानाकोट म पेल दे रिहिन। जेकर खेत म बइठे रिहिस, तेकर कलई नइ रिहिस। मनखे मन दरहा के दरहा जाके फेर कुदइन। कुदावत ले हकरिन तहाँ मंदिर म होम दिन, नरियर बदिन। बेंदरा के गोहड़ी टरबे नइ करिस। कानाकोट म निंगे लगिन। ये छान्ही ले वो छान्ही कुदई, छत छान्ही म बरी बोइर नइ सुखो पावत रिहिन, बारी मन के रार मचावत रिहिन। कतेक ल खेदारय, कतेक ल रखवारी बर खेत म जीव दे रहय। सबोच नगरिहा थर खा गे रिहिन। उपरहा म छान्ही मन के खपरा फूटत रिहिस अउ बखरी के साग भाजी तको खुवार होवत गिस। केजऊ ह एक दिन सुकलिया ल ठट्ठा करिस। बेंदरा के मठ म मंदिर उचा के आगर भक्ति करिस। हनुमान ह आगरेच प्रसन्न होके हमर गांव म डेरा डार दे हे। असत्य अउ पाप ल नीक बतइया मन अइसनेच भोगथे। चतुरा महाराज ह फेर अपन कांदा उसनिस। सरपंच ल अपन गेर म लेके जुराव बइठारिस। जुराव म किहिस, "मंदिर म पाठ करव जी, चालीसा के पाठ ले सरी बिपता टर जही। मोर जानती के परवचन करता हे, सेर चांव अउ चढ़ौतरी भर म फत पर जही।" लिटलिटहा टूरा ह बोली बान मारिस, "ये सुग्घर उदिम म बेंदरा मन नइ भागही, त मंदिर ल ओदार के डबरी म ठंडा कर देबो, न बाबू के बाजा, न नोनी के नाचा।" टूरा के गोठ म महाराज ह उखना गे। दांत कटरत किहिस, "बेंदरा मन नइ भागही त तोला उही मेर पूज देबो। इही पापी मन के सेती डीह टोला म बिपता ठाढ़ हे। न शांति हे, न सुभित्ता, दुकाल, बाढ़, बीमारी, खुरहा, चपका सब एकरे मन के सेती आथे।" सरपंच के संग कतकोन मनखे भड़किन, अपन-अपन ले गारी बखानी, तहां वो टूरा ह घर कोती टरक दिस। ओकर जाते साठ पाठ प्रवचन बर सब झिन सुनता होइन। सरजू ल किहिस के वो प्रवचनकर्ता कना जावय अउ दिन बादर जोंग के आवय। मुहूर्त ह झन चुकय। सरजू ह हव किहिस, तहाँ जुराव उसल गे। रामाधार सरपंच ह 8 एकड़ म चना ओनारे हे। केवची केवची फर ह मार लटलटाए हे। कोन जाने कब यहू खेत म बेंदरा बिनास देखे ल पड़ जाय। बने हे के कहीं रद्दा चतवारे जाय। चतुरा सरपंच के सोरियाए म जम्मो पंच अउ डिहार मन जुरियाइन। सुनता होइन कि कलेक्टर कना जाबो, विधायक कना जाबो, वन मंत्री कना निरौना लगाबो। जम्मो मनखे मन मंदिर करा जुरियाइन। हनुमान अउ शनिदेव ल सुमर के पांव परिन, तहां दरदर दरदर सहर कोति गिन, कलेक्टर के दरबार। बेंदरा बिनास के सरी निरौना ल कलेक्टर ह सुनिस तहां किहिस, "काहीं जीव जनावर होय, ओकर सेवा करव, इही मरम हे। जीव जनावर मन ऊपर अत्याचार झन होवय। अखबार नइ पढ़व का? नगर निगम में चार ठी कुकुर मन ह एक झिन लइका ल हबक के खा दिस। का कुकुर ल मार सकेन? नगर निगम के जम्मो कुकुर ल धर बांध के सहर ले दूरिहा डीह टोला म छोड़त हन। समझ ले कि बेंदरा ल नइ मार सकन, खेदारत रहव।" छत्तीसगढ़ के 400-500 गांव म मनखे मन ह बेंदरा के अत्याचार ल भुगतत हावे। हनुमान होय के गुमझा म कोनोच डीह के मनखे मन न मारत हावे, न निरौना लगावत हावे। जंगल के कबरा अउ बुंदिया मन मनभावन चारा बेंदराच आय। पहिली घांव कानाकोट के मनखे मन निरौना लगइस, त वहू ल भुलवार दिस। केजऊ ल जेन डांड़ परिस, तेकरे परताप आय, जेन ल कानाकोट के सरी मनखे ह भोगत हावे। चउमास म जब छानही लहुटाय ले परही, बखरी के आरुग साग भाजी बर लुलवाय ले परही, फेर सरपंच के भाग म त अभिच्चे भोगे के रिहिस हे। जोंगे पइत मंदिर कना महाराज ह परवचन के कुंज ल गड़िया डरे रिहिस। रमायन मंडली वाला मन सकला गे रिहिन। पोंगा बाजते कानाकोट के मनखे मन परवचन सुने बर उमिहाय गे रिहिन। मंझनिया के बेरा का मन होइस, ते सरपंच ह चना खार कोति गिस। एक ठिक डोली के चना म पंगत परे कस बेंदरा मन बइठे रिहिन। देखते साठ सरपंच ह कउआ गे, मइनता भोगा गे। कोहा उचा के बेंदरा मन ल मारिस। 10-20 झिन के दरहा ल बेंदरा मन ह घेपत रिहिन, भागत रिहिन। अभी त सरपंच ह आंकड़ाच आय हे। गोल्लर बरन के बेंदरा ह सरपंच ल पल्ला कुदइस। जीव के डर महाकठिन। सरपंच ह जी परान दे के भागिस। बेंदरा ह त उहीच में रबक के लहुटिस, फेर सरपंच ह हिरक के देखबे नइ करिस। पैडगरी म अइस त बिलमिस। बेंदरा नइ दिखिस त हाय जी लागिस। अपन खार कोती ले केजऊ ह आवत रिहिस। केजऊ ल देख के सरपंच ह ओकरे कना गिस। केजऊ ह चोंगी पियत मुचमुचावत रिहिस। लकठा म आइस, खीसा ले चोंगी के कट्टा हेरिस, एक ठी चोंगी हेर के दिस। केजऊ के गुंगवावत चोंगी म सरपंच ह अपन चोंगी ल सिपचइस। दूनों झीं फुकुर फुकुर कुहरा उड़ियावत ओ कानाकोटी कोती रेंग दिस, जेती ले भजन गान के आरो आवत हे। बेंदरा का बरहा मन ह किसान मन के फसल ल नुकसान करत रहिथे। अभी आप मन श्री चंद्रशेखर चकोर ले ये कहानी सुनत रहेव। कार्यक्रम के आखिर म हमन आप मन ल सुनवावत हन कविता पाठ। कवि हैं श्री मिथिलेश शर्मा। मैं ह अपन पहला गीत प्रस्तुत करत हों, जेमे ये गर्मी के दिन आ हे अउ पर्यावरण के त हमन बहुत नुकसान कर डेन। अब नुकसान तो कर डेन, अब ओकर भरपाई बर हम का करत हन, ये कुछ भाव ये गीत में हे। करे राहे राहे घाम, जरत हे चोला के चाम, काय करे जी। करे राहे राहे घाम, जरत हे चोला के चाम, काय करे जी। काटे रुख राई बड़ बाय करे जी। रद्दा के रेंगइया बर, अनेगइया भइया बर काय करे जी। काटे रुख राई बड़ा बाय करे जी। रद्दा के रेंगइया बर, अनेगइया भइया बर काय करे जी। काटे रुख राई बड़ा बाय किए जी। तरिया सुखा गे देख, झिरिया अटा गे देख। तरिया सुखा गे देख, झिरिया अटा गे देख। डबरा अउ खोचका कब के पटा गे देख। डबरा अउ खोचका कब के पटा गे देख। पंछी हे पियासा हाय, किंजरत हे गरु गाय, काय किए जी। काटे रुख राई बड़ा बाय किए जी। पंछी हे पियासा हाय, किंजरत हे गरु गाय, काय करे जी। काटे रुख राई बड़ा बाय करे जी। रेती हा खनावत हवे, नदी पतरावत हवे। रेती ह खनावत हवे, नदी पतरावत हवे, डोंगरी पहाड़ी घलो रुख हा सिरावत हवे, डोंगरी पहाड़ी घलो रुख हा सिरावत हवे। लागे दादा सिंव सांय, कहूँ नइ हे किंव कांय, काय करे जी, काटे रुख राई बड़ा बाय करे जी। तरिया के पारे पार, मेड़ माझी खारे खार। तरिया के पारे पार, मेड़ माझी खारे खार। लगा देबो रुख राई, झूम जाही पाना डार। लगा देबो रुख राई, झूम जाही पाना डार। कोइली घलो गीत गाय, भुइयां घलो हरियाय, काय करे जी। कोइली घलो गीत गाय, भुइयां घलो हरियाय, काय करे जी। करे राहे राहे घाम, जरत हे चोला के चाम, काय करे जी। काटे रुख राई बड़ा बाय करे जी। रद्दा के रेंगइया बर, अन गइया भइया बर, काय करे जी। काटे रुख राई बड़ा बाय किए जी। ये कविता के बाद मोर दूसर कविता भी बर बिहाव के मौसम हे अउ सुंदर गांव-गांव में बिहाव होत हे। त एक गांव के एक लड़की हे, बेटी माई हे, जेकर मैं प्रतीक में एक मंटोरा नाम रखे हूँ। ओह सगई होथे, त ओकर सगई के बाद से वो कइसे खुश रथे, ओकर शादी कइसे-कइसे होथे, ओकर ऊपर का भावात्मक प्रतिक्रिया होथे, ये एक गीत में प्रस्तुत हे। टुप टुप पाँव ला परथे मंटोरा, सगा मन के पाँव ला परथे मंटोरा। टुप टुप पाँव ला परथे मंटोरा, सगा मन के पाँव ला परथे मंटोरा। होगे सगई अब होही गठजोरा रे, होगे सगई अब होही गठजोरा रे। पइसा झोंक ओली मा भरथे मंटोरा, टुप टुप पाँव ला परथे मंटोरा। देखते देखत देख दिन लकठागे, मड़वा छबागे सबो सगा सकलागे। देखते देखत देख दिन लकठागे, मड़वा छबागे सबो सगा सकलागे। तरी तरी तियारी करथे मंटोरा, तरी तरी तियारी करथे मंटोरा। होगे सगई अब होही गठजोरा, होगे सगई अब होही गठजोरा। दीदी फूफू भौजी चूल माटी बर जाए, माटी के कोड़इया ला जी गारी दे दे गाए। दीदी फूफू भौजी चूल माटी बर जाए, माटी के कोड़इया ला जी गारी दे दे गाए। करसा पिंवरी चाउर गढ़थे मंटोरा, करसा पिंवरी चाउर गढ़थे मंटोरा। होगे सगई अब होही गठजोरा, होगे सगई अब होही गठजोरा। एक तेल चढ़े दुई तेल चढ़े देखव, मुच मुच करथे सुवासिन अरे देखव। एक तेल चढ़े दुई तेल चढ़े देखव, मुच मुच करथे सुवासिन अरे देखव। सुघर देहे हरदी चढ़थे मंटोरा, सुघर देहे हरदी चढ़थे मंटोरा। होगे सगई अब होही गठजोरा, होगे सगई अब होही गठजोरा। बाजा गाजा लिए देखव आगे जी बराती, दुल्हा के टेस बाढ़े मेछराहे साथी। बाजा गाजा लिए देखव आगे जी बराती, दुल्हा के टेस बाढ़े मेछराहे साथी। अंगना मा भांवर घूमथे मंटोरा, अंगना मा भांवर घूमथे मंटोरा। होगे सगई अब होही गठजोरा, होगे सगई अब होही गठजोरा। टुप टुप पाँव ला परथे मंटोरा, टुप टुप पाँव ला परथे मंटोरा। होगे सगई अब होही गठजोरा, होगे सगई अब होही गठजोरा, होगे सगई अब होही गठजोरा। अउ मोर तीसरा कविता हे, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया हमन अक्सर सुने हन, फेर छत्तीसगढ़िया काबर सबले बढ़िया, ओकर कारण का हे, ये मैं कविता में, ये गीत में प्रस्तुत करे कोशिश करत हूँ। जे सुख सुनता ले रहिथे रे, तेला छत्तीसगढ़िया कहिथे। जे हाँस के पीरा सहिथे रे, तेला छत्तीसगढ़िया कहिथे। जे सुख सुनता ले रहिथे रे, तेला छत्तीसगढ़िया कहिथे। जे हाँस के पीरा सहिथे रे, तेला छत्तीसगढ़िया कहिथे। जे पर के पीरा हर ले, जे पर ला छाती भर ले, जे पर के पीरा हर ले, जे पर ला छाती भर ले, भोंभरा के रोज रेंगइया, मुड़ी ऊपर झांझी झोंकइया, फेर पर बर छइहां बनथे रे, तेला छत्तीसगढ़िया कहिथे। जे हाँस के पीरा सहिथे रे, तेला छत्तीसगढ़िया कहिथे। जे राजा हरिचंद दानी, देवता कस आगम जानी। जे राजा हरिचंद दानी, देवता कस आगम जानी, रोवई मा आँखी फूलगे, छाती मा आगी सुलगे, फेर जल कस हड़िया रहिथे रे, तेला छत्तीसगढ़िया कहिथे। फेर जल कस हड़िया रहिथे रे, तेला छत्तीसगढ़िया कहिथे। जे हाँस के पीरा सहिथे रे, तेला छत्तीसगढ़िया कहिथे। जे बाहाँ हवे फौलादी, जब्बर हे जेखर छाती। जे बाहाँ हवे फौलादी, जब्बर हे जेखर छाती। जे जांगर टोर कमाथे, जेन दम मा हरिया जाथे, जे भुइयां परिया रहिथे रे, तेला छत्तीसगढ़िया कहिथे। जे हाँस के पीरा सहिथे रे, तेला छत्तीसगढ़िया कहिथे। बइला कस रोज कमाथे, फेर तिही बता का पाथे। बइला कस रोज कमाथे, फेर तहीं बता का पाथे। जे हा मेहनत बर हे ठाने, जे पूजा करम ला माने, फेर किस्मत गड़िया रहिथे रे, तेला छत्तीसगढ़िया कहिथे। जे हाँस के पीरा सहिथे रे, तेला छत्तीसगढ़िया कहिथे। संतोष के बनगे सागर, थोरको ना उन्ना आगर। संतोष के बनगे सागर, थोरको ना उन्ना आगर। चुपचाप सबो दुख साहय, कहीं राहय ते झन राहय, फेर सबले बढ़िया रहिथे रे, तेला छत्तीसगढ़िया कहिथे। जे हाँस के पीरा सहिथे रे, तेला छत्तीसगढ़िया कहिथे। जे सुख सुनता ले रहिथे रे, तेला छत्तीसगढ़िया कहिथे। अभी आप मन श्री मिथिलेश शर्मा ले ये कविता पाठ सुनत रहेव। एखरे संग मोर भुइयां के ये अंक इहें सिरावत हे। जम्मो संगवारी मन ला श्याम वर्मा के नमस्कार।